आज योग छ महाराज। आणि आपणेन माहिती, चलेगो जे आत्मा, वो आत्मान चिरकाल शांती लाभे सारू शरीरेस मुखे माईती भगवानेन प्रार्थना, विनंती, अर्जी, अरदास कररे छा। ए सेवा भाया, सेन सद्बुद्धि द, आछे विचार द, संसारेर माई हरो भरो रकाड, मांगन मांगन तारकन काई मांगेवाळ छा। कारण भगवाने कन मांगे सरीको काई रे कोनी। बहुत दिया रे, बहुत दिया, आदमी हमको बना दिया, अफाट विश्व बता दिया, आदमी हमको बना दिया। मनक्या बणा नाको महाराज। आणि मनक्या बणायच करताणी मनक्या मनक्यान साये वेई छे। आज भक्कम दनेर बाद हमार स्नेही आणि परम मित्र केन हरकत छेई, हमेशा कार्यक्रम सांभळते सांभळते समाजेर कतीतरी विचार वेई चाय, समाजेन कतीतरी बोध वेई चाय। जना वो भजनेर माध्यमेती के गोर शिकवाडीर नातेती कतीतरी जबाबदारी मनक्या जर वेगो तो वो से वाते सांभळच। अब मोकळे मनक्यान काई छ, केवढीती आये कोई केवढी कुटू करिये। वन अर्थ नी। कारण जबाबदारी मनक्या छ करताणी समाजेर माई गोर शिकवाडीर नातेती काई वेई नी, ई मार समाज जागो वेई चाय, लारेर धाटी कायम रखाडी चाय, कारण आयवाळ पिढी कठीण छ महाराज। आयवाळो काळ कठीण छ। आणि कठीण काळेर माई ये पिढी कू टिकिय, येर सारू लारेर इतिहास आठवण करन देणो छ। आज वोर सारू जे आपण जमगे छा, आबे लोगो सुंदर अशे प्रकारती सांभळरे छो, सांभळेवाळ छो, भगवानेन प्रार्थना कररे छा। थोडीशी एक वेळ कम जादा वरपर वेजाय। हमार रामरावजी महाराज सुंदर अशे प्रकारे विचार मांडरो, बोलेन जर चाले तो महाराज 3-3 तास पुरे नी। अब तम लगाड दिने छो, हमार माऊली महाराज कांदेडी वाळो के दिने 20-20 मिनिटेरो कार्यक्रम रे छे। पछ दी महाराज रे 20 मिनिटेम करिया काई आपण? तम हानू केदो नी, रात छ तमारे हवाले हातन कु संभळा, दु संभळा। सेवा बड़ो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती ऊ गुरुदेव मा। हाते माई लगी देवी रा, उभो नदी रे बीच मा। पुरुषेर बळायो स्त्री रे, भर मुठी खादो झेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी। सेवा बळो अमरे। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बोलो सेवालाल गोपाल कृष्ण भगवान, भोलेनाथ भगवान, ज्वालामुखी जगदंबा देवी, परम पूज्य रामरावजी महाराज, गुरुवर प्रेमदास महाराज, बोलो रे भाई सब साधु संतों। तेरी तो साई आबा केरी बोलो, जगदंबा रे बोलो, गोपाल गोपाल, रे पाल। ए पेली तो साई आबा केरी बोलो, रे बोलो, गोपाल गोपाल, रे पाल। ए सगुळा जगेन वेगी साई रो। जगदे मारी बोलो तो। ए दूसरी तो साई आबा केरी बोला, देवा काले रे बोला, गोपाल गोपाल, लाला रे बाळा। गुरु सारू ब्रह्मचारी रे गोरे हो राहे। लाडू वाळे रे बोलो। ओ बा, आहो, गोर समाजेर कुलदैवत श्री सेवादास माऊली, याडी जगदंबान ध्यान लगारे छ। ओ, कतराई विद्वान बाल बच्चा रेदन, कवडाई सरपंच रेदन, याडी बापेरो बेटा। पण याडीनच वात किये, पण बापेन केर ताकत वेनी। का कछ याडीन मान का मळो छ? कारण याडी अत्री प्रांजळ रछ महाराज न अत्री मायाळू रछ। स्वतःरो बेटा याडीरो कळजो जरी मांगे तो देर तयारी रछ। आणि कवडाई जरी गुन्हो किदे तो माफ करच करताय वो याडीन ध्यान लगारे छा। ये बेटे जको तार बाल बच्चान थोडी शेक सेमे आणि नरमाई फळो छे महाराज, हमार गिनी भ्या माई माई भेळ दिनोच। हा। कोनी खेलागो। जाहिरात है, एके घरेम रेवाळ कतरा लोक छ, याडीन बापच कोनी, एके घरेम रेवाळ याडी बाप जरी वेत, ओर बेटा छ, ओर बेटी छ, ओर बोडी छ, ओर नाती छ, ओर पोती छ, बेटी छ, जमाई छ, आवळ गोवळ भाई बंद छ, सासू ससर आताणी आवडत महाराज। एके घरेर माई 1760 मनक्या खपरे छ। आणि आवडा कार्यक्रमेर माई एखादी महाराज धरस गो को तो तमार काई दिल दुखच काई? ए, चावे छ रे, तमार बराबर सामळे सारू चार दी मनक्या रे को तो वोनुरी काई वेळ लागच महाराज। पण ही वात कळेनी मनक्यान। हे नव्हे एकल्याचा खेळ, ई एकलेरो खेळ छेई चा। ई राठोड परिवारेर ऊपर दुःख पडगोच, पण आठ पगड भाई आत भळगेचा। आत बाई छ, भिया छ, बेटी जमाई छ, नातेवाळ छ, चाहे बगर नातेर विय। पण लोई पाणी गोरमाटी सा करता जमगे छा। सेर मुखे माईती एकच वाणी निकळच रे, सेन प्रेम द्यायचा, कारण प्रेम येन नाथो लागेन, येन नाथो लागे। तीसरी तो साई आबा के रे बोला, जेतालाल रे बोला, ए जेतालाल या ज्ञानेरी ज्योत झारो। वा वा। ए वो उमरी वाले रे बोलो, ओ लाला रे। आहो, जेतालाल महाराजेन ध्यान किदे छा महाराज। से सोबत वेथे। पण जेतालाल महाराज असो तत्वज्ञानी रे महाराज। म थोडीशी एक वात शिकावू छु तमने न, कारण जे के मेले जको वात केरे छा। अब एक एक बेटे बेटे सामळे वाळ के भडा आज खडी वही चलेगी छामा। लकडा सीमे पडगे छे लागून बारक्यासो छोरा शिकायन आयचं। ए जेतालाल महाराज काई के जको ई ध्यान द्यायचे आहे महाराज। कारण जेन श्रद्धा आणि अंधश्रद्धा थोडासे को फरक कळलो तमार माईती। श्रद्धा उभाच गोरमाटीर माई के दिने महामारीती। जर मर्या मायरो जर गाडा फरो तो एक बी बचेवाळ छेनी, एक बी बचेवाळ। पछे येन रोके सारू सामकी माता पण हानुच तमार नाई वटर वटर करेवाळ रामचंद छोरा। अरुण पवार सर। रामचंद छोरा मानो कोनी केलागो, बाप केलागो, मारो 12 वर्षे तप करेवाळो छ। दादा सेवालाल महाराज सारी चार खुटेर माई, चार खुट भेन के? दक्षिण, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चार खुटेर माई फरेवाळो। आवडा भलेरो केलागो, ई देवी काई करेवाळ छ। ए मत रे नादी लाग मत। फरो गाडा महाराज, रामचंद सातेन जीव गमावू लागो। आणि ई बेटा चलेगो करताई सामकी याडी। मार बेटा बची छा करताई पाच बकरार दामण काटेवाळी गोरमाटी सामकी याडी रे महाराज। हा। सामकी याडी कबूल कर नाखीन जेतालाल महाराजेन वात मालम वेगी। जेतालाल महाराज के लागे, "ए सामकी, तारी एक छोरा मरगो तो हरकत छे, पण दुसरे पाच जीव मत दे दुनी।" आणि दे दिनो कोनी महाराज। अब काई करू केलाग, जबान डगरगी छ। आऊ तो करन खेचून आयशे भागेनी महाराज। जबान डगरगी छ करतानी सामकी याडी स्वतः पाच प्राण जन कछ। ये पाच प्राण स्वतःरो देह अर्पण कर नाखीन बेटार जीवदान दिनी। असे कुळेर गोरमाटी छा रे आपण समजन ला, कारण वोर सारू जेतालाल भायार वातेन ध्यान रखाडा आगने माईती बोलन केलागो। हाक मारन केलागे समाजेन, बापूरो बोलसे ही तेरो जागो, जागो। वा भाई वा, भाई वा। ए भायारो बोलस रे ही तेरो जागो। भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। ए भिया। भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। ए मंत्र हितेरो। ए घरेरो मत त्याये किरो भाई भियारो। वाह भाई वाह। बाल बचारो बोलछ प्रेमेरो जागो जागो रे। भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। ए भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। ए प्रत्येक घरेरो। वाह, वाह। ए घरेरो मत त्याये किरो गाम तांडेरो। आहा। ए तांडेरो नायक चाय नीतीरो जागो जागो रे। ए भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। वाह, वाह। ए भायारो बोलछ रे हितेरो जागो जागो रे। हो, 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 हो। ई सेवा भाया वचन केगो महाराज। ए गोरमाटी अनमोल लाखो किमतीरो छ रे, येन ध्यान करजो। कारण जेन इतिहास मालम छ महाराज, वोर भूगोले कोई राज करेनी। हमार पवार सर हमेशा कच वेन के इतिहास मालम रे छ। हेलो। कारण इतिहासेन किंमत छ महाराज, करतानी भूगोल टिकन रच। वाह। जेन इतिहासच मालम छेई, वोन भूगोल काई कळालो छ महाराज। शामळे डोकरी डोकरा काई मालम जीवन खासच भूगोल केन कच नी इतिहास केन कच। इतिहास म्हणजे जे लार वात हेगी छ, वोर ऊपर गौर करणो। जना हमार पवार सर के समिया सकाळ, समिया म्हणजे समय, वेळ आणि वेळेर माई बानी मारे सारू आपणेन जागृत रेणो गरजेरो छ महाराज। हा। आरक्षण मळाय सारू नुसता केती भागच व्हायच। के काय ती वाट भागेली रे दामला। ए नाकी करळू लागच रे। ए वा, वा, वा। काय ती वाट भागेली रे दामला, ए के करळू लागच रे। हो, हो, के काय ती वाट भागेली रे दामला, ए के करळू लागच रे। के काय ती वाट भागेली रे दामला, ए के करळू लागच रे। हा, गुरुवर्य प्रेमदास बापू केलागो नुसता केती भागेनी। हमार तरुण छिजावर नुसता आकी कारण छ महाराज, आरक्षण मळिय कना, नाय तो बेसन खाईन कना। वा। ए, आरक्षणेर अपेक्षा बेस मत। आंगडा स्वतः बुद्धिमत्ता छला, पेले नंबरेन रे छे आरक्षणेर तो बाजू बाजू रेगी महाराज। मारो मत छ। हा। आरक्षण लो मत कोनी ख्यालो, पण मत असो छ, एखादी छी यावरून शिको महाराज, गंगाखेड तालुकार माई जनाबाई कॉलेज जे कछनी, जनाबाई कॉलेजेर माई जेन कॉपी कची इनाम चालेनी। अब वो तो आपण छी यावरून मेल कत भाऊ, मन काई जमीन काई वेगो छे। गणित थोडासेको आड कच केलागो आणि इंग्रजी जको आड फाटो मारच केलागो। पछ आपणेन केलागो कमीत कमी 60-70 टक्के मळेसरी केलागो, घर बेसन कोदरी शाळेम नाक दिन एर नाक दिन। उत्तम गुरुजी केलागो इना, इमान ईद बारेती 70 टक्के देना कच। अब येनुन जर ई 70 टक्केरो छोरा डॉक्टरेन जर लागो, येनुन ऑपरेशन के जना डॉक्टर केरोज when काय वरो? येर आतर कट कर कजना जको ई वाल कट करच महाराज। आहा। पछ ये छिजाबर खास डॉक्टर वेतानी शिकाय काय भा? पछ वरसाव येते पाहिजे जातीचे। जातीर बण जा, हुशार वे जाव, केरी भरोसे मत बेसो। स्वतः पगेप हुबरीची आहे आणि उश भाया केलागो जाणजो, छाणजो, जेरे बाद मानजो, पण हम जाणा बी नी, छाणा बी नी, पण मानेन शेरे आंद। नंबर एकेर माई जावछु महाराज। गोरमाटीर बारी दारू पियन लाग जावछु। गोरमाटीर बारी आप मार शेजारी जको दी तीन जको खटीकेर दकान वेगीच महाराज, एकही बंद रेनी 10 वाजेस। एकही दकान 10 वाजेस्तानी बंद रेनी। गोरमाटीर पिसा जा रे वी एकथ। करताई केरुचु। ई वात कळे सारू हमने ना हमार प्रेमी, आदरणीय हरिभक्त परायण रामरावजी महाराज, उत्तम गुरुजी, एनुर समती 51 रुपया वरे सातोसात किसन महाराज तडपडारो छ। उकच वर बारी आयवाच पाट पाट वर समती 21 रुपया। हमार प्रेमी गोर शिकवाडी, गोर कवी अरुण पवार सर, एनूर सामती 101 रुपया। वरे साथोसाथ मार भेनबाई गमाबाई लक्ष्मण राठोड, एनूर सामती 21 रुपया। आणि हरिभक्त परायण रामरावजी महाराज कपाट पिंपरीकर, एनूर सामती पण 51 रुपयार पारितोषिक आवच। का अतरा बडो तळमळ केरेचा महाराज? एर लारेर इतिहास। याचसाठी केला होता आठा, शेवटचा दिवस गोड व्हावा. आहा. आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया दावा तृष्णेचा. वा वा. मारे बापूरो कुछ इतिहासो। आहा. कामे पर पूरो रो ध्यास। वा वा. बापूरो कुछ इतिहास, कामे पर पूरो रो ध्यास। हे, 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 बापूरो कुछ इतिहास, कामे पर बापूरो कुछ इतिहास, कामे पर। ए घणे वेला रवे ते धन। पाच पाच भाई मेळो रे ना। एक टके छेनी उपवासो। कामे पर रे रो जाता। बापूरो कुछ इतिहास। हा। इतिहास केरेचा भास्कर महाराज, पण वोर कामे पुरो ध्यास र। पाच सात भाईरो मेळो छ महाराज। अनाज खायन मळेनी, एक टकेर उपास वे जाव। परबाती खावच तो सांज भुको रेवण लाग। अरे तो भाई भाई वेगो, चार पाच तांडेर ऊ लोक। वा, वा, वा। सोबते मले न चाल देख। वा, वा। राम तेर रात दन खासो। कामे पर पुरो रो जाता। बापू तू इतिहास रे, कामे पर पुरो रो जाता। बोली भाषा हेती रे मवाळ। वा, वा, वा। साहेब तो फेक माया जाळ। आहा। गरीबेरो पेट भरे वासो। कामे पर पुरो रो जाता। बापूरो कुछ इतिहास रे। कामे पर पुरो रो जाता। जना गंगाखेडेरो जबर साहेब रे महाराज, बारक्या सोनू, सात आठ तांडेर लोक भरताणी, कमीत कमी 150, 300, 400 जोडी सोबत लेताणी, भाषा मवाळ वाणी वापरताणी जणू काही मायार जाळच फेका दच। पवार सर, ई असो हमारो फुफा काम कीदो। हा। से लोकुर जीवन जगाय वाळो, सेन सोबत लेन चाले वाळो, असो ई व्यक्तिमत्व आज आपणे माईती चलेगो करताणी। आणि शेवटी वोनही कळगो की संसारेर माई कामेतीच भागेनी महाराज। जातो जातो आपण जे कामे सारू आयचा, आम्ही या आलो याच कारणे, आम कुणसे कामे सारू आयचा, ऊ का आठवण करे सारू। हमार ए बापूजीर विचार सांभळताणी हॉटेल आईची आठवण कारखाना भगवान खेमा जाधव, रेवाळ दवनापूर, इनूर सामती 21 रुपया। भगवान अंबादास पवार देवीनगर, इनूर सामती 21 रुपया। मैनाबाई अंबादास पवार देवीनगर, इनूर सामती 21 रुपया आवछ। हमार फुफी, पारुबाई नामदेव राठोड, ए फुफी सामती पण 101 रुपयार पारितोषिक। ओरे अंग मन वाटत समजू केर दिन। लक्ष्मण गोविंद राठोड, रेवाळ सायखेडा, एनू सामती पण 101 रुपयार पारितोषिक आवच। केशव रूपा राठोड, रेवाळ लिंबोटा, एनू सामती पण 51 रुपयार पारितोषिक आवच। काय केरेचा आपण? कौतुक करे सरीक वात ये जीवनेर माई किदो। आपण तरले काय न बोल, दुजा तरणे हेची धन्य। ये जीवनेर माई जेन धर्म कछानी महाराज धर्म। उत्तम गुरुजी धर्मेर व्याख्या जर दिते, धर्म ऊ शिकावच हमनेन, स्वतः सुखी रेन दुसरेन सुखी देखून समाजेन सुखी करणो। स्वतः आनंदी रेन दुसरेन आनंद देणो, समाजेन आनंद देणो महाराज। वसंतराव नाईक काही वेंडो होतो, काही चालतू चालतू छेरा मारगो। ए गोरमाटीयो के लागो, गंगा वेवरीचा हात धोलो, येरो अर्थ ऊ के लागो की म सदरगो छू मार बराबर तम सदरो रे, मार हातेम ताकत छ दे। बँकेरो कॅशियर रे, पण खरोच गोरमाटीरो काम होच कोरी कोरीरो। अब बारीन लाग जाय। हमार चुकार पिपरी वाळेन मालम छ महाराज केरो काम होजो। ए, आपण मनक्या हाकेरो रे तो आड बाजूती काय वेनी। पदरे आड, मांडी आड काय नी, पण वोन वाट लगा दच। महाराज, आपणो मनक्या जर रेनी, ओर सारू खूप काही काम होच करतानी, या सो योग पुन्हा मळेवाळो छेनी भाई रे। ओर सारू आपणे जे जीवनेर माई रे छे, बापू आपणे माईती चलेगो, आपणे माईती चलेगो। काळ वेळे पड जाय घाट रे, पुन्हा कोनी वेवाळी। ए वा, वा, वा। काळ वेळे पड जाय घाट, पुन्हा कोनी हेवाळी भेट। काळ वेळे पड जाय घाट, पुन्हा हेवाळ कोनी भेट। आओ हो जीवनाच्या रोजलेरो बाबाळो। वा, वा, वा। ओरे सारू या तो काम करेलो। आहा। कना वे जाया सोयरा साधे। पुन्हा हेवाळ कोनी भेट। काळ वेळे पड जाय घाट। पुन्हा हेवाळ कोनी भेट। आओ हो जीवनाच्या रोजलेरो बाबाळो। आहा। ओरे सारू काम या तो करेलो। वा, वा, वा। कना वे जाया सोयरा साधे। पुन्हा हेवाळ कोनी भेट। काळ वेळे पड जाय घाट। पुन्हा हेवाळ कोनी भेट। आहो। काळ वेळेर पड जाय गाठच कालेर महाराज निरंकारी संत समागमेर माई। आज जवळजवळ 14 ते 15 वर्षेती, 2010 कंती 11 ते हम सुरुवात किदे। हा। आणि जना जना संत समागम कर महाराज, संत समागमेर माई आवडा फायदो छे की मनक्यान वागेरो, बोलेरो, चालेरो कळच। वा, वा, वा। हो। संत संग में लाभ घणेरा, मिटे जन्म जन्म का अंधेरा। ये संसारे मायरो, जीवने मायरो अंधारो दूर करे सारू संत समागम, वचारी लोकूर साथ रेई चाय, ओर विचार सांभळी चाय आणि ओर विचार सांभळन आपणे जीवनेर माई, अमलेर माई लाई चाय महाराज। कारण काळ कना झटको दिये, ई केतु आयनी। आयवाळे पामणेर वाट देखरे छा, अरुण पवार सरेन लगाड दिने, दोपेरेती फोन चालू रो महाराज, मार तो शिव चाप वेगो। सर कना शिक, कते शिक? आवगे छा भा, निकळरे छा भा, आवगे छा भा, निकळरे छा, केतु केतु 8 वाजेन पूचगे। पण जायवाळो पामणो कना केतु आवच काई? वा। केतु आयनी महाराज। करतानी पामणो, काई काई पामणो जको एवढी आवच ना। डबा भरलेन परेर परस निकळ जावच। जरूर पत्तो लागेनी। करतानी ई काळ वेळेर गाठ जर पडगी तो तमार हमार खरो छेनी, खरो? ओर सारू जीवनेर माई आछो रेणो, आछो। काळ वेळेर पड जाय गाठ, पुन्हा हेवाळ कोनी भेट। काळ वेळेर पड जाय गाठ, पुन्हा हेवाळ कोनी भेट। आओ, क्षण भंगुर छ साथो रे साथो। वा, वा, वा। पल घडीरो छेनी भरोसो। अरे भाई वा। कना तुट जाय मारी भेट। पुन्हा हेवाळ कोनी भेट। काळ वेळे पड जाय गाठ रे। पुन्हा हेवाळ कोनी भेट। क्षण भंगुर छ श्वासोश्वास चालरो जको। आतला श्वास बाहेर गेला, बाहेरचा श्वास आत नाही मेला, आला, त्यालाच म्हणतात माणूस मेला। हा। मनक्या चलो जावच, ए छिजाबरो, तमार साम ध्यान डगर जावच रे हमारो, तमार सारू कळकळेती केरे छा महाराज। सांभळो, आब तरी याडी बापेर सांभळो। देखतू देखतू ये विचारी लोक चले जार बाद तमेन केवाळो छ कुण? श्वासोश्वास चालरोच वतनाणी खरोच महाराज। परबातीच बोलतू बोलतू, देखतू देखतू, छिजाबरू नाती पोतून केतू केतूच महाराज दवाखानेन भिडगे। वेळकाळ कडे देनी रे। जेते आबो चले जाय के लागो, 5-10 हजार लागे तो हरकत छे मार, तो याडी बापेन बचार खूप अपेक्षा रच। पण वो वात आपणे हातेर माई छे। वो वेळ आय देनी करताणी चले जावछ आपणे माईती, जना तुट जाय हमारी देठ। एक बार देठ तुटगो नी, पाणी हट पडगो, पुन्हा ना गेवाळो छेच न पुन्हा आस मूर्ती मळेवाळ छेच। करताणी वोर सारू केरेचा, काळ वेळे पड जाय, पुन्हा हे राळ कोनी भेट रे। काळ वेळे पड जाय, पुन्हा हे राळ कोनी भेट रे। आओ, तम हम भोळागे सजना। वा, वा, वा। सारा लोक कुमरे चाय वजना। वा, वा। छुटगो तो वात ताटा तुटे। पुन्हा हे राळ कोनी भेट रे। काळे पड जाय। पुन्हा हे राळ कोनी भेट रे। हो। तम हम से सज्जन छे करताणी भळगेचा महाराज। आणि भळगे तो एकमेकेर वजन रकाडी छे। हमार नामदेव भूपान हमेशा वाटतं की विचारवान लोक रे छे, महाराज भजनेर माई मिठे दाग बोलेवाळ छे। आणि असेच हमार कविकारेर भेट ही दिये ठिकाणी। नी तो मन वाटो तो मोटो घराळो मोटोच के लागो, कतराक मनके आवच न काई न काई केतु आहे नी महाराज, कोई हलकी वाळ, कोई ढोलकी वाळ, कोई को आहे। कतराक खेळ मांडच को। पण कोनी जे इच्छा हेती महाराज भगवानेर। अथाट जे जीवनेर माई किदो छ आणि सात्विक सुपुत्र जे लार मेलगेच ऊच विचार। आज वनूर कायम रेवाळो छ न वनूर झेंडा लागेवाळो छ। आपण लेन लेन ले जायवाळ छा काई आणि करन करन करेच वाळ छा काई महाराज। अरे ये जीवनेर माई जत्रा आछो वाग्या, बोल्या, आछो चाल्या, ईच खरो छ आपणो। एकमेक प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जीवाचा विसावा। ये जीवनेरो विसावा मळे सारून आपण जायेर बाद लोक आठवण करी चाय, लोक आठवण। करी चाय। मारो बापू रे सेना छोडागो, सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। वा, वा। मारो फुफा रे। सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। हे, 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 मारो नायक हो। सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। मारो दादा रे। सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। हे सतसंगे माई रेवाळो। वा भाई वा। विचारेरी वात केवाळो। बोल बोल। सेना छोडागो, सेना छोडागो। मारो काका रे। आओ, दलवे तो देखा शनिवार। आप गोरमाटीर माई शनिवार जर दिटे तो महाराज खडक। ओ, दन खडक, खडक दनेर दन चलेगो करताणी, पण तिथी देखो महाराज, भाग्यवान तिथी एकादशेरा। वा भाई वा, भाई वा। द्वार खुलागो, सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। मारो फुफा रे। सेना छोडागो, आजार वेना वाळागो राज। हो, हो, हो। कारण मरणेर व्यथा केरेचा महाराज। ये जीवनेर माई काई किदे तो काई वछ। अहो, काई शेजाऱ्या पाजाऱ्या केतो वी लकडी दिने कोनी बेटा, वर पुर रान सर कर नाके वी यार संसार छे। यार माई कम ज्यादा वछ कुणकेन तम दोनी तो हम बिदानी। ई जेर जेर बाजू वेगी, पण वर वैयक्तिक जीवनेर माई जर विचार किदे, सत्संगेरो लाभ जेन कच महाराज। अब ये गोरमाटीम तिथी मानच क न मानच को मन केतो हो कोनी। का आपण सामाजिक क्षेत्रेर माई बेसाचा महाराज। जसो वारेन किंमत छ, वस तिथीन किंमत छ। तिथी दन नक्षत्र देखताणी एकादशेर दन, सत्संगेरो लाभ छ महाराज। माळकरीन जल्दी मळेनी कोनी माऊली महाराज। माळकरीन जल्दी मळेनी, का मळेनी? जो आबाल हमारा अरुण पवार आत गीत लेरो तो एक डोकरी उठन घरे सामू जारी ती। यात बेटे जेरो मन घर छन, घर बेटे जको वकेर याडी ये, मार छोरा रे तो म भजनेम जाऊती। या तू बाका वेगो घर वेताणी पण भजने सामू ध्यान छ, आणि जे भजनेम बेटे जको वनूर घरे सामू ध्यान, घरे सामू ध्यान। मारो बापू रे। मारो फूफा रे। आओ, समाजे बाबाळो माना पौना। बापू चले गो या बारा उभेना। घडी गाठा गो, सेरा थोडा गो, मारो लायक। हो, ज्याने साजविला दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी। पाच बेटा, एक बेटी असो परिवार मात्र चालतो चालतो आयुष्यर घडी संधी मळी जेर सोनो कर लिदो महाराज। हो, बालबच्चान बी कमान मेल दिनो आणि स्वतः जीवनेर बी भलो कर लिदो, भलो। भलो कर लिदो करता। हा, मारी इवाई भगवान साहेबराव राठोड येनु समती 101 रुपया। मार समदी किसन महाराज हाली मुकाम। अब दी चार गामेर नाम छ बेन काही, पण हाली मुकाम आवल गामेन आवगो छ। वान टाकळी गणती सुरुवात किदो छ महाराज। खपाट पिपरी, आय? साकुडेती सुरुवात किदो वान टाकळी, वान टाकळी ती मार्ग पकडो खपाट पिपरी, खपाट पिपरी परती चुकार पिपरी, चुकार पिपरी परती। अब आवल गाम आयच, नक्की सायंखेड गाठच। करत्या वर समती 21 रुपया पारितोषिक आवच। हमार ये विचारेन सांभळताणी, हमार मामाश्री पोमा आनंद राठोड, ये मामा समती 51 रुपया। थोडीशी काव की तिरीस मुके से खवळा मा होच बा मुको। मया छ होता ना फेर। कोनी मया छ रे। मया छ भेन काय? भाणजो लाडको तू शेरोच। भाणजोई मानच, जमाई मानच। साहेब यमकटी राठोड ये मामा समती पण 51 रुपया। शेषुबाई साहेब राठोड ये मामी समती 51 रुपया। अक्षय बंडू चव्हाण येनु समती 51 रुपया। कमलबाई हरिभाऊ पवार येनु समती 11 रुपया। शंकर व्यंकटी राठोड ये मामा समती पण 21 रुपया। दत्ता मथुर राठोड हमार झिलकरी येनु समती 51 रुपया। नारायण जमला चव्हाण ये हमार काका समती 51 रुपया। अंकुश राम राठोड येनु समती 51 रुपया। भगवान थावरू राठोड ये हमारे भाई समती पण 101 रुपया। बाळू नामदेव राठोड ये हमार फुफार शेती बारक्या बेटा येनु समती 101 रुपया। भागुबाई तुकाराम राठोड येनु समती 21 रुपया। कांताबाई राजाभाऊ राठोड येनु समती 21 रुपया। कमलबाई उत्तम राठोड येनु समती 21 रुपया। विजय नामदेव राठोड येनु समती 21 रुपया। गजूबाई तुकाराम राठोड येनु समती 11 रुपया। राम लिंबाजी चव्हाण येनु समती 11 रुपया। रुक्मिणबाई धेनू चव्हाण लेंडेवाडी येनु समती 11 रुपया। चावळाबाई गोविंद राठोड ये हमार फुफी समती पण 21 रुपया। भजनाबाई चव्हाण ये हमार काकी समती 21 रुपया। अंजनाबाई अच्युत राठोड येनु समती 51 रुपया। विठ्ठल लक्ष्मण राठोड येनु समती 11 रुपया। तायाबाई नारायण चव्हाण ये हमार काकी समती 51 रुपया। बळीराम देऊ राठोड ये इवाई समती 21 रुपया। राहुल बळीराम राठोड येनु समती 11 रुपया। बालासाहेब बाबू राठोड येनु समती 21 रुपया। गोपीनाथ धोंडीबा चव्हाण ये भाई समती 21 रुपया। प्रयागबाई लिंबाजी पवार येनु समती 21 रुपया। आकाश तुळशीराम राठोड ये भांजे समती 51 रुपया। ननुबाई तुळशीराम राठोड ये समदळे समती 21 रुपया। नाम केरोज बिन काय? अरुण पवार की काय समदळन, समदीन, मामान, भाणस ये येरच केला कोण आपलो कोणच? कोणी मानिक? लक्ष्मण गणपत राठोड येनु समती 51 रुपया। प्रभु आनंदा राठोड ये मामा समती 21 रुपया। शिवराम जाधव सायखेडा आणि खरो ई हमार राजेभाऊ आणि शिवराम ई जोड अस ये आतानी आवगे, मन वाटतो सायखेडे मत फरज काई को, एनु समती 21 रुपया आणि राजेभाऊ नामदेव राठोड एनु समती 11 रुपया। ओरे साथोसाथ प्रल्हाद तोळा राठोड, ग्रामपंचायत कर्मचारी, रेवाळ खडका, ये साडू समती पण 21 रुपया। साडू छु तुम्हारो? हा। वा। मार मामा ससरेर छोरी छो। टोला मारो। देख बे। हा, संजय नामदेव राठोड, ये हमार बापूजीर बेटा, एनु समती 101 रुपयार पारितोषिक आवच। अतरा केताणी मारे भजनेन मारे पुरता म पूर्ण विराम देवाळो छु। हा। लक्ष्मण गणपत पवार। ए, सगळ्या सेल्स करतात। वर समती पण 51 रुपया। तू भाया तेरो काय वारी रा सेवा भाया ओ। दारू जागे वारी रा। ए सरसी खोळा मा गाया चरायो। बाया धुळेरो शिरा बळायो रा सेवा भाया ओ। दिल दुखिया रो देवारी रा। आओ, दुष्ट लोकुरो सार करना। सत भगतेरो किदो रक्षणा खाडू वाळा। सत भगतेरो देवारी रा। आओ, तारे ना बेटी मारू हाका। तेरा ओटो भरा ताळी देगा धाने वाळा ओ। सत भगतेरो देवारी रा। ए भीमा दासेरी शाळ तुकारी। वा भाई वा भाई वा। रुडिया दो सेवा हरी रे सेवा भाया ओ। जग तारू जागे देवारी रा। बोलो सेवालाल महाराज की। हो। आम्ही जागृत।